ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्य भवत्प्रभुः भूतकृद्भूतकृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादिर्व्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वस्ता स्थविस्तस्थविरोध्रुवः अग्राह्य शाश्वतकृष्णो लोहिताक्षप्रतर्दनः प्रभूतसुतकुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहत् संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अज सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषाकपिर्मेयात्मा सर्वयोगविनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संमितः अमोघ पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषुचिश्रवाः अमृतशाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपः सर्वगः सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्तविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूह चतुर्दं च चतुर्भुजः प्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णु जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशु अमोघ शुचिरूर्जितः अतीन्द्र संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वेद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देशः श्रीमानमेयात्मा महाधृतकः महेशासो महीभर्ता श्रीनिवास सताङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिदमनोहंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यु सर्वदिक्सिंह सन्धाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मशनस्तास्ता विशुतात्मा सुरार्यः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुदारधी अग्रणी ग्रामणी श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा सम्प्रतः सम्प्रमर्दनः अह संवर्तको वह्निरणिनोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदिग्विश्वभुग्विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्मुर्नारायणो नरः असंख्ययो प्रमेयात्मा विशिष्टशिष्टकृषिः सिद्धार्थसिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धिसाधनः वृषाहि वृषभो विष्णुर्विषपर्वा वृषोधरः वर्धनो वर्धमानस्त विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुधो वसुधुः नैकरूपो बृहद्रूप शिपिविष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदिधर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्धस्वस्ताक्षरो मन्त्र चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भवो भानुशशबिन्दु सुरेश्वरः औषधं जगतस्सेतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्य भवन्नाथ पवन पावनो नलः कामः कामकृत्कान्त काम कामप्रदप्रभुः युगादियुगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्य व्यक्तरूपश्च सहस्रचित् इष्टो विशिष्टशिष्टेश शिखण्डीनौषो वृषः क्रोधाक्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युत प्रथित प्राण प्राणद वासवानुजः अपामिद्रधिष्ठान अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दोदरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तारणस्तार शूरशौर्यजनेश्वरः अनुकूलशतावर्तो पद्मी पद्मनिपेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्धिवृद्धो वृद्धात्मा महाक्षोगर्धध्वजः अतुलशरभो भीमो समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः उच्चरोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भवः क्षोभणो देव श्रीगर्भः परमेश्वरः कारणं कारणं कर्ता विकर्ता गहनो भुवः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परद्धि परमस्पष्ट तुष्ट पुष्ट सुपेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयोनयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्म धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणवप्रतुः
हिरण्यगर्भो शत्रुघ्नो व्याप्तो वायुरुदोक्षजः ऋतुसुदर्शन काल परमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्तान प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महादनः अनिर्विण्णस्तविस्तो भूधर्मयूपो महामखः नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षमा क्षाम समीनः यज्ञयुज्यो महेज्यस्य क्रतुसत्रं सताङ्गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुवृतस्मुखः सूक्ष्मसुघोष सुखदसुहृत् मनोहरो चितक्रोध वीरबाहुर्विदारिणः स्वापनस्ववसो व्यापी नैकात्मानैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भोधनेश्वरः धर्मकृद्धर्मकृद्धर्मी तद्दसक्षरमक्षमणम् अविज्ञाता सहस्रांशो विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्य सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभूद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभूद्भोक्ता कपीन्द्रभूर्दक्षिणः सोम पुरुषस्तमम् विनयजो सतसन्दो दाशार्घ सात्वतां पतिः जीवो विनीता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्बो नदीरनन्तात्मा मोहददृश्योऽन्तकः अजो मार्ग स्वाभाव्यो जिता मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदसाधक्ष महाशुकृताङ्गद महावराहो गोविन्दो सुसेनकनकाङ्गदी भूयो गभीरो गहनो गुप्तचक्रगदाधरः वेदासाङ्गो चितकृष्णो धरसङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामना भगवान् भगः आनन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुगते सत्तमः सुधन्वखण्ड परशुधारुणो द्रविणप्रदः दिवस्पि सर्वदिग्व्यासो वाचस्पतिर्यो निजः साम निर्वाणं भेषजं पिशक सन्न्यासकुसुमश्चान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभाङ्गशान्तिदर्शश्च कुमुदकुलेशयः गोविदो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेताश्रीमकृत्सिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमतांवरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमान् लोकत्रयाश्रयः स्वक्ष स्वङ्ग शतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्ति छिन्न संशयः उदीर्ण सर्वतः चक्षु अनीश शाश्वत स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोक शोकनाशनः अर्चिस्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथो प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमि निहावीर शौर्य शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिहा हरिः कामदेव कामपाल कामी कान्तकृदागमः अनिर्देशवभो विष्णु वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म ब्रह्मविवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाकर्मो महाकर्मा महातेजा महोरगः महाकर्तुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्तवप्यस्तोत्रं श्रुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यपूर्णकीर्तिर्नामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरितापसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमनाहविः सद्गति सत्वति सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामुनः भूतावासो वासुदेव सर्वासुनिलयो निरः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्ति शताननः एकोनैकसवक्तः किं यत्तत्पदमुत्तमम् लोकबन्धु लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदिः वीरः विषमशून्यदुताशीरशलश्चलः अमानिमानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधामेधजोधन्यो सत्यमेधाधराधरः तेजो वृषोद्युतिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गगदाग्रजः चतुर्मूर्तिर्चतुर्बाहु चतुर्व्यूह चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्यः शुभाङ्गो लोकसारङ्ग सुतन्तु सन्तुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरो सुन्दरत्ननाभः सुलोचनः अर्को वाजनशृङ्गी विजयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्य सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्द पर्जन्य पावनो निलः अमृताशो मृतवो सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृत सिद्ध शत्रुजित् शत्रुतापनः नैग्रोधो दुम्बरो चाणुनान्द्रनिषूदनः सहसाक्षि सप्तशिव सप्तेधा सप्तवानः आमूर्तिरनगोचिन्त्यो भयकृत्वयनाशनः अनुग्रहकृशस्थूलो गुणभिन्नुर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुपर्णो वायुवाहनः
धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमैतादमः अपराजितः सर्वसो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विक सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियाहोरः प्रियकृत्प्रीतिवर्धनः व्यासकतिर्ज्योतिः रविविरोचनः सूर्य सविता रविलोचनः अनन्तो उदभुद्भोक्ता सुखदोनैकजोऽग्रजः अनिर्विण्ण सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनातनतनत्तमः कपिलव्ययः स्वस्तिद स्वस्ति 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 भुक्स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डली चक्री विक्रमयूर्जितशासनः शब्दास्तिद शब्दसः शिशिर शर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिनाम्बरः विद्वत्तमो वीतभयपुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीजितमन्युभयापः चतुरोऽसो गभीरात्मा विदिशो व्याधिशो दशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरोचिदाङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दाता पुष्पास प्रजागरः ऊर्ध्वद सत्पथाचार प्राणद प्रणः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत्प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः बुभुवस्वस्तरुस्तार सपिता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृद्यज्ञकृत्यज्ञि यज्ञभुग्यज्ञसाधनः यज्ञान्तगुद्यज्ञगुह्यमन्नमन्नादेव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानसामगायनः देवकीनन्दन स्रष्टा सतीश पापनाशनः शङ्खभृक्नन्दकी चक्री शाङ्खधन्वा गदाधरः तथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुधः ॐ नमः इति।